गुड मॉर्निंग ओडिशा। आज मार्च 4 तारिख सोमवार 14टी गुरुत्वपूर्ण न्यूज आपण मानकु जणैबी। नंबर 1, सकाळ पाहिले महाशिवरात्रि। लिंगराज मंदिर रे राति 10 रे उठिबो महादीप। राति पाहिले महाशिवरात्रि। एकाम्र क्षेत्र शिवालय गुड़िकर चली प्रस्तुति। कपिलेश्वर, भीमेश्वर, वरुणेश्वर, भस्मेश्वर, मेघेश्वर, स्वर्ण जलेश्वर मंदिर समेत समग्र एकाम्र क्षेत्र शिव आराधना पाई प्रस्तुति चलाइछन्ते। श्री लिंगराज मंदिर रे निर्दिष्ट नीतिकांति को ठीक समय संपन्न कराइबा पाई 4 निजोगर प्रमुखंक सह प्रशासन प्रमुख एकाठी होई आलोचना करिसन्ते। राजधानी विभिन्न मंदिर रे ठीक समय महादीप उठिबा को नै प्रस्तुति बैठक मान आयोजित होइतिबा जणा जायछि। लिंगराज मंदिर रे राति 10 रे महादीप उठिबा नै नीति निर्घंट होइछि। नंबर 2, बेफिकर उच्च शिक्षा विभाग मालकानगिरी 108 मैट्रिक OMR सीट गायब। चलित वर्ष मैट्रिक परीक्षा आरंभ ही विभ्राट देखा देइतिला। गतकाली गणित प्रश्न पत्र भाइराल घटना परे एबे गायब होइछि 108टी गणित OMR सीट। एपरी घटना घटिछि मालकानगिरी पड़िया SSD हाईस्कूल रे। एने पड़िया थाना रे स्कूल कर्तृपक्ष अभियोग करिसन्ते। नंबर 3, आसंता कालीठू वर्षा। उत्तर ओडिशार विभिन्न स्थान में वज्रपात आशंका। राज्य में मार्च 4 और 5 तारिख रे उत्तर ओडिशार विभिन्न स्थान में वर्षा हेबा संभावना रही। किसी स्थान में वज्रपात मध्य होई पारे। सतर्क रहिबाकू परामर्श देइछि पाणीपाग विभाग। पाणीपाग विभाग सूचना अनुसार राज्यर अभ्यंतरीण और उपकूल अंचल में 4 तारिख वर्षा आरंभ हेबो। उत्तर ओडिशार बौद्ध, अनुगुल, बलांगीर, सोनपुर, संबलपुर, बरगुड़, झारसुगुड़ा, मयूरभंज आदि अंचल में मध्यम धरणर वर्षा हेबार संभावना रही। तेबे 5 ରୁ 6 तारिख मध्य किसी स्थान में हालुका वर्षा होई पारे। अधिकांश स्थान में तापमात्रा 2-3 डिग्री ह्रास पाइछि। नंबर 4, आज ओडिशा आसुचंती 2 केंद्र मंत्री। साधारण निर्वाचन तारीख घोषणा हेबाकू आउ अल्प दिन थिबा बेले सबु राजनैतिक दल निजर निर्वाचनी ट्रम्प कार्ड गुडी को मैदान को ओल्हाई सारिछंती। आसंता 8 रे कांग्रेस अध्यक्ष राहुल गांधी ओडिशा गस्तर आसिबे बोली कांग्रेस पक्षरु सूचना दि जाइथिबा बेले आज ओडिशा गस्तर आसुचंती 2 जण केंद्र मंत्री। केंद्र मंत्री जयंत सिन्हा और मनोज सिन्हा आज ओडिशा गस्तर आसिबे। 2 मंत्री ओडिशा रे सरकारी कार्यक्रम सह दलीय कार्यक्रम रे मध्य जोग देबे बोली सूचना मिली। नंबर 5, बीजेडी रे सामिल हेले कंठशिल्पी ह्यूमान सागर। साधारण निर्वाचन जेतिकी पाखे आसुची विभिन्न राजनैतिक दल रे नेता, अभिनेता और अभिनेत्री मिश्रण पर्व जारी रही। एही क्रम रे ओडिशार सुनामधन्य कंठशिल्पी ह्यूमान सागर आज बीजेडी रे मिसिछंती। से नवीन निवास रे मुख्यमंत्री नवीन पट्टनायक उपस्थिति रे बीजेडी रे जोग दैछंती। नंबर 6, 58 घंटा निर्यातना। पाकिस्तान मुखा खोलिले अभिनंदन। भारत और पाकिस्तान मध्य शांति लगी सौहार्दपूर्ण वातावरण सृष्टि करने उद्देश्य भारतीय विंग कमांडर अभिनंदन को पाकिस्तान मुक्त करिछि। एभली दाबी करिछि पाकिस्तान प्रधानमंत्री इमरान खान। किंतु 58 घंटा धरी अभिनंदन को युद्धबंदी करी पाकिस्तानी सेना तांकु जो निर्यातना देथिले ताहा अकथनीय। आज वायुसेना अधिकारी निकट में यह प्रकाश करिसेंती भारतीय हीरो अभिनंदन। पाकिस्तान मुखा खोली से कहिसेंती जे तांकु बंदी भावे शारीरिक जंत्रणा दिया जाय नथिले मध्य मानसिक निर्यातनार शिकार हेबाकू पड़िथिला। नंबर 7, जवान आतंकवादी गुली विनिमय। 4 सुरक्षाकर्मी शहीद। उत्तर काश्मीर कुपवाड़ा जिलार आज सुरक्षाकर्मी एवं आतंकवादी मध्य गुली विनिमय होइछि। एही गुली विनिमय रे सीआरपीएफ 4 जवान शहीद होइतिबा बेले जड़े साधारण नागरिकंकर मध्य मृत्यु घटी। यह अंचल को जवान माने घेरिबा सह तलाशी अभियान चलाइछन्ते। नंबर 8, 60 घंटा पाक कब्जा रहिबा परे मध्य कमी नाही अभिनंदन का उत्साह। कहले शीघ्र कॉकपिट को फेरिबा को चाहूची। पाकिस्तान F-16 लढ़ुआ विमान को मारी खसाइबा एवं पुणी 60 घंटा पाक कब्जा रही फेरिथिबा विंग कमांडर अभिनंदन का उत्साह तिले हेले मध्य कम होई नाही। पूर्वपरी तांका मनरे उत्साह उद्दीपना रही। पाक माटी रे निजर अदम्य साहसर परिचय देथिबा अभिनंदन एही सबु घटना परे पुणी थरे कॉकपिट को फेरिबा को चाहूचंती। विंग कमांडर वायुसेना रे वरिष्ठ अधिकारी को कहिसंती जे यथाशीघ्र कॉकपिट को फेरिबा को चाहूचंती। अधिकारी रविवार एही सूचना दैछंती। नंबर 9, सेना को मिलिबो दुनियार सबुठ अत्याधुनिक शक्तिशाली राइफल। रूस सह हेला चुक्ति। सेना को मिलिबो दुनियार सबुठ अत्याधुनिक शक्तिशाली राइफल। एने भारत सरकार रूस कंपनी सहित मिसी AK-47 राइफल आधुनिक वर्सन एवं 203 तैयारी करिवे। एथिपाई आयुध निर्माण बोर्ड और रूस कंपनी कनसर्न क्लानिस्रोकोव माध्यम औपचारिक राजीनामा होइछे। नंबर 10, आसिला पायलट अभिनंदन को MR रिपोर्ट। मेरुदंड हाड़े लगी आघात। पाकिस्तान में 60 घंटा बिताइबा परे शुक्रवार निज जन्मभूमि को फेरिथिले वीर पायलट अभिनंदन। अटारी वाघा सीमार भारतवासी तांकर भव्य स्वागत करथिबा बेले सेठारु
ତାଙ୍କୁ ଅମୃତସର ବିମାନ ବନ୍ଦରକୁ ଅଣାଯାଇ ବିମାନ ଯୋଗେ ଦିଲ୍ଲୀ ନିଆଯାଇଥିଲା। ଦିଲ୍ଲୀରେ ସେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ନିଜର ପରିବାର ଲୋକଙ୍କୁ ଭେଟିବା ପରେ ଡାକ୍ତରୀ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଦିଲ୍ଲୀର ଆର୍ଆର୍ ହସ୍ପିଟାଲକୁ ନିଆଯାଇଛି। ପ୍ରଥମ ଦିନର ଚିକିତ୍ସା ପରେ ଏବେ ଅଭିନନ୍ଦନଙ୍କ ଏମ୍ଆର୍ ରିପୋର୍ଟ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଲଢୁଆ ବିମାନ F-16କୁ ଆକ୍ରମଣ କରି MiG-21 ବିମାନରୁ ତଳକୁ ଡେଇଁଥିବା ବେଳେ ତାଙ୍କ ମେରୁଦଣ୍ଡ ହାଡ଼ରେ ଗଭୀର ଆଘାତ ଲାଗିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ଏହାସହ ଚିକିତ୍ସା ପରେ ତାଙ୍କ ଶରୀରରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଭାଇରସ୍ ନଥିବା ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଛି। ନମ୍ବର 11 ପାକ୍ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଇମ୍ରାନ ଖାନଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରିବାରୁ କର୍ଣ୍ଣାଟକ ପ୍ରଫେସରଙ୍କୁ ଆଣ୍ଠେଇ ଦେଲେ ଏବିଭିପି କର୍ମକର୍ତ୍ତା। ଅଖିଳ ଭାରତୀୟ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ପରିଷଦର କର୍ମକର୍ତ୍ତାମାନେ ଶନିବାର କର୍ଣ୍ଣାଟକର ଜଣେ ପ୍ରଫେସରଙ୍କୁ ଆଣ୍ଠେଇବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ପ୍ରଫେସର ଜଣକ ପାକିସ୍ତାନୀ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଇମ୍ରାନ ଖାନଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରି ଫେସବୁକ୍ ପୋଷ୍ଟରେ କରିଥିବାରୁ ଏବିଭିପିର କର୍ମକର୍ତ୍ତାମାନେ ଏଭଳି ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି। ଘଟଣାଟି କର୍ଣ୍ଣାଟକର ବିଜୟପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଘଟିଛି। ଘଟଣାଟି ପୁଲିସ କନେଷ୍ଟବଳଙ୍କ ଆଖି ଆଗରେ ଘଟିଥିଲେ ମଧ୍ୟ କୌଣସି ଏତଲା ରୁଜୁ କରାଯାଇନଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ଉଭୟ ଏବିଭିପି ଏବଂ ବିଜେପିର କର୍ମକର୍ତ୍ତାମାନେ ପ୍ରଫେସର ସନ୍ଦୀପ ୱାଥରଙ୍କ ବହିଷ୍କାର ଦାବି କରିଛନ୍ତି। ନମ୍ବର 12 10 ବର୍ଷ ପରେ ଗୋଟିଏ ନିର୍ବାଚନୀ ମଞ୍ଚରେ ଏକାଠି ହେବେ ମୋଦି ନୀତିଶ। ବିହାର ରାଜଧାନୀର ପାଟନାର ଗାନ୍ଧୀ ମଇଦାନରେ ଆଜି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଓ ବିହାରର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନୀତିଶ କୁମାର ଗୋଟିଏ ମଞ୍ଚରେ ଏକ ନିର୍ବାଚନୀ ସଭାରେ ଉଦ୍ବୋଧନ ଦେବେ। ସବୁଠାରୁ ଉଲ୍ଲେଖନୀୟ କଥା ହେଲା ଯେ ପ୍ରାୟ 10 ବର୍ଷ ପରେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଓ ନୀତିଶ କୁମାରଙ୍କୁ ଏକାଠି ଏକ ରାଜନୈତିକ ମଞ୍ଚରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଏଠାରେ ସୂଚନାଯୋଗ୍ୟ ଯେ 2019 ସାଧାରଣ ନିର୍ବାଚନରେ ଲୁଧିଆନାରେ ନୀତିଶ କୁମାର ଓ ତତ୍କାଳୀନ ଗୁଜରାଟ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଗୋଟିଏ ମଞ୍ଚରେ ଶେଷ ଥର ଲାଗି ନିର୍ବାଚନ ପ୍ରଚାର କରିଥିଲେ। ନମ୍ବର 13 500 ବସ୍ ଏକାଠି ଗଡ଼ିବା ପରେ ପ୍ରୟାଗରାଜରେ ଆଉ ଏକ ବିଶ୍ୱ ରେକର୍ଡ। କୁମ୍ଭମେଳାରେ 10,000 ସଫାଇ କର୍ମୀ ଏକା ସାଙ୍ଗରେ ଝାଡ଼ୁ ଲଗାଇଲେ। ପ୍ରୟାଗରାଜରେ ଚାଲୁଥିବା କୁମ୍ଭମେଳାରେ ଗତ ଶନିବାର ଦିନ 10,000 ସଫେଇ କର୍ମୀ ଏକା ସହିତ ସଫେଇ କରି ବିଶ୍ୱ ରେକର୍ଡ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ଏହା ପୂର୍ବରୁ ପ୍ରୟାଗରାଜରେ ଏକା ସାଙ୍ଗରେ 65ଟି ବସ୍ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରି ବିଶ୍ୱ ରେକର୍ଡ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲା। ପ୍ରଥମ ଥର କରି ଏମିତି ହୋଇଛି କି ଯେବେ 5ଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ଏତେ ସଂଖ୍ୟାର କର୍ମଚାରୀମାନେ ଏକା ସାଙ୍ଗରେ ମିଶି ଝାଡ଼ୁ କରିଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ପ୍ରଦେଶର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ସିଦ୍ଧାର୍ଥ ନାଥ ସିଂହଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ସଫେଇ କର୍ମୀ କୁମ୍ଭ କ୍ଷେତ୍ରରେ ନାଲି ସଡ଼କ, ପ୍ୟାରେଡ୍ ପଡ଼ିଆ, ସଙ୍ଗମ ଲୋର ମାର୍ଗ, ଝୁସି କୈଳାସପୁରୀ ମାର୍ଗ, ଦରାଙ୍ଗ ଓ ସଙ୍କଟ ମୋଚନ ମାର୍ଗ ନୈନୀରେ ଏହି ସଫେଇ ଅଭିଯାନ ଆୟୋଜନ ହୋଇଥିଲା। ନମ୍ବର 14 ଆଇସିସି ମାନିଲାନି ବିସିସିଆଇ କଥା, କହିଲା କୌଣସି ଦେଶ ସହ ସମ୍ପର୍କ କାଟିବା ଆମ ହାତରେ ନାହିଁ। ଅନ୍ତରାଷ୍ଟ୍ରୀୟ କ୍ରିକେଟ ପରିଷଦ ଆଇସିସି ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ କଣ୍ଟ୍ରୋଲ ବୋର୍ଡ ବିସିସିଆଇର କଥାକୁ ମାନିବାକୁ ମନା କରିଦେଇଛି। ଆତଙ୍କୀଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିବା ଦେଶଗୁଡ଼ିକ ସହିତ ସମ୍ପର୍କ କାଟିବା ପାଇଁ ବିସିସିଆଇ ପକ୍ଷରୁ ଆଇସିସିକୁ କୁହାଯାଇଥିଲା। ଏହିଭଳି ମାମଲାରେ ତାର କୌଣସି ଭୂମିକା ନଥିବା କଥା କହିଛି ଆଇସିସି। ଆଶା କରୁଛି ଏହି 14ଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନ୍ୟୁଜ୍ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ବାସ୍ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଚ୍ୟାନେଲ ପାଇଁ ଯଦି ନୂଆ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, କାହିଁକିନା ଡେଲି ଆପଣମାନେ ଏମିତି ଖବର ପାଇପାରିବେ। ଆଜି ପାଇଁ ଏଇଠି ରଖିବା, ପୁଣି ନେଇ ଆସିବି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ନେଉଛି। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ।